तोर झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। मोहि डारे, मन ला मोहि डारे, मोहि डारे, मन ला मोहि डारे, मोहि डारे, मन ला मोहि डारे, मोहि डारे, मन ला मोहि डारे। तोर झुल झुल, तोर झुल झुल, तोर झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। तोर झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। मन मुस्कावत हे, जीव कुलकावत हे। जीव कुलकावत हे, जीव कुलकावत हे। तोला देख राम, मन मोर भावत हे। मन मोर भावत हे, मन मोर भावत हे। तोरे मुच मुच, हाँ तोरे मुच मुच, तोरे मुच मुच मुस्कनिया हे राम, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। नान नान हाथ तोर, नान नान गोड़ हे। नान नान गोड़ हे, नान नान गोड़ हे। तिरछी नजरिया मा मन बस तोर हे। मन बस तोर हे, मन बस तोर हे। तोरे तिरछी तिरछी, हाँ तोरे तिरछी तिरछी, तोरे तिरछी नजरिया हे राम, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। मोहि डारे, मन ला मोहि डारे, मोहि डारे, मन ला मोहि डारे, मोहि डारे, मन ला मोहि डारे, मोहि डारे, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल, हाँ तोरे झुल झुल, तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। तोरे झुल झुल रेंगना हे राम, मन ला मोहि डारे। सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। एको झन दीदी मन जय नइ बोलावत का, अतेक झन बइठे रहत हो। ठलहा मत बइठे रहो दीदी हो, तुहू मन ला जयकारा बोलाय के इहाँ जरूरत हे। जइसे आदमी ला भोजन करे के जरूरत हे ना, तइसने भजन करे के जरूरत हे। आवा, कथा प्रसंग हे बालकांड। भगवान श्री रामचंद्र जी अयोध्यापुरी में राजा दशरथ जी घर अवतार लेके आए हे, कइसे कइसे लीला करत हवय, तेला अयोध्यावासी मन ह सुंदर देखत हे, सुनत हे, आनंद लो। कोसलपुर बासी नर नारी वृंद अरु बाल, प्राणहु ते प्रिय लागत सब कह राम कृपाल। अयोध्या के नर नारी मन अतका आनंदित हे, भगवान रहय त उहाँ ठुमुक ठुमुक चलत हवय। राजा दशरथ जी, माता कौशल्या, पूरा नर नारी मन बड़ा आनंद होवत हे भगवान के रूप ल देख करके। अउ भगवान श्री रामचंद्र जी जउन हे सुंदर मणिमय आंगन में ठुमुक ठुमुक रेंगत हवय। कभू तो राजा दशरथ जी मेर आकाश के चंद्रमा ल मांगय, अइसे बात ल सुन करके राजा दशरथ जी, रानी कौशल्या, कैकई तीनों झन जौन हे देख करके आनंदित होवत हवय कहे। कबहूँ शशि मांगत यारी करें, कबहूँ प्रतिबिंब निहारि डरें। कबहूँ करताल बजाई के नाचत, मात सबे मन मोद भरें। कबहूँ रिसियानी कहे हठि के, पुनि लेत सोई जेहि लागि अरें। अवधेश के बालक चारि सदा, तुलसी मन मंदिर में बिहरे। राजा दशरथ जी मेर आकाश के चंद्रमा ल मांगे, तो आकाश के चंद्रमा कइसे उतरही भई? राजा दशरथ जी कहिथे माता कौशल्या ला, "ऐ कौशल्या, परात म पहिली पानी भर के ला, अउ परात म पानी भर के अंगना म रख, वो चंद्रमा खुद उतर जाही।" उही प्रकार से माता कौशल्या जौन हे, परात म पानी रखथे आंगन में, अउ चारों ललना जौन हे सुंदर, वो चंद्रमा ला पकड़े के कोशिश करत हे। उही बात ला कहत गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह, कबहूँ शशि मांगत यारी करें, कबहूँ प्रतिबिंब निहारि डरें। ये प्रकार से भगवान जौन हे सुंदर मणिमय आंगन में ठुमुक ठुमुक चारों भाई सुंदर खेलत हे। अइसन बाल चरित्र देख करके रनिवास में जतका भी रानी रहिसे, राजा रहिसे, बड़ा आनंदित होत हे भगवान के रूप ला देख करके। खेलत फिरत कनकमय आंगन, पहिरे लाल पहनिया। दशरथ कौशल्या के आगे, लसत सुमन के छैया। कबहूँ शशि मांगत यारी करें, कबहूँ प्रतिबिंब निहारि डरें। कबहूँ करताल बजाई के नाचत, मात सबे मन मोद भरें। कबहूँ रिसियानी कहे हठि के, पुनि लेत सोई जेहि लागि अरें। अवधेश के बालक चारि सदा, तुलसी मन मंदिर में बिहरे।